सावन के महीना आगे, भोले बाबा ला मना। बोल बम, बोल बम संगवारी हो। ये देख सकत हो, फूल आए हे समझ। मैं पूछत हूँ, ते बात ल ते जानत होबे त बता, नहीं ते भोलेनाथ ल पूछ, आँखी ल मूंद के बैठे हे। पानी गिरत हे, देख सकत हो आप मन। बारिश हो रहा है। बारिश होवत हवय, पानी गिरत हे और बोल बम का सॉन्ग है शर्मा जी का, अनुराग शर्मा जी का, और परसों डालना है यार, और स्टार्ट भी नहीं हुआ शूट। पानी नहीं गिरे, पानी गेंदले जी नमस्कार, पीटरसन भैया। चालू हुआ है संगवारी हो। एक बार आप मन के हमर चैनल में फिर से स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन कहाँ हन भाई, बता। हमन आए हन महादेव घाट रायपुर। और काय बर? हमन आए हन एल्बम शूट करे बर, बोल बम वाला संगवारी हो। हाँ जी हाँ संगवारी हो, डीपी साहू एक्टर है और गाना के लेखक ये दे हमार आशीष साहू भैया, ये दे है ना। गाना के थोड़कन बोल बता दे गा, सुना दे। सावन के महीना आगे, भोले बाबा ला मनाबो। बस, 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 बस। कनकी के धाम जाके बेल पतिया ला चढ़ाबो। बोल बम। बोल बम संगवारी हो। और आप मन आगे गाना देखने के लिए YouTube channel DP art entertainment को सब्सक्राइब करके, परसों डलने वाला गाना। और आप मन ला सबसे पहली तो सावन के महीना के बहुत ही बधाई हो। और इधर जो है आगे से देख सकत हो, ये मंदिर है, महादेव घाट के खारून तट के प्रसिद्ध मंदिर। और कुछ ही पल पश्चात जो है हमर मन के शूटिंग होने वाला है। संगवारी हो, का का होथे, आप मन हमर साथ वीडियो में बने रहो। और कौन कौन आथे शूटिंग में और का कुछ करथन हमन, आप मन वीडियो में बने रहो यार। संगवारी हो, देख सकत हो आप मन, पानी गिरत में शूटिंग में आए हैं ना। और ये दे भाई मन जो है छाता धर के बैठे हुए हैं, खड़े हुए हैं, देख सकत हो। बता भाई, गाना के बारे में कुछ बता यार, परिचय भी बता दे यार। मोर परिचय का जानबे गा, मैं तो नान कन आदमी। आप मन भी कहीं ना कहीं मेहनत, इखर मन के भी बहुत मेहनत रहिथे संगवारी हो, तुमन मन के भी जानना है, छाता धरे। बता दी, ये देख छाता ल धरे हे भाई, कतका मेहनत करत हे। बता दे यार थोड़ा अपन परिचय और गाना कौन गाए हे, बता दो आप। गाना मैं गाए हूँ संगवारी हो। गाए हे। राजन कर गाए हे गाना, कोरस ला हमन मिल के करेन जीत प्रताप सिंह और आशीष साव करके। और फीमेल और मेरा लिरिक्स कंपोजिशन मेरा ही है उसमें। तो प्यार बनाए रखहू, परसों गाना आथे डीपी आर्ट एंटरटेनमेंट। हाँ, और कहाँ कहाँ शूटिंग आज होना है यार, कहाँ कहाँ करबे, कौन में करबे? महादेव घाट पूरा शूट होही। और कौन में, और आगे यही बस में। और संगवारी हो, कोनो कोनो लोकेशन में जा सकत हन आप मन ना, जेन जेन लोकेशन में जाबो, मैं दिखाबो। और बढ़िया मस्त भाई मन के साथ एंजॉय करत हन। ये भाई ला देख ले, तो बढ़िया दिखथो का? हाँ, बने दिखत बोलते ना, खुशी होथे, भाई ला देखे, देखे, नंबर टोपी ओपी पहने हवय, कैसे गा, सगा? संगवारी हो। देखा था मैं टोपी पहने हूँ संगवारी हो। हाँ, ये भाई है कॉमेडी के दो, ये सॉन्ग में जो है कॉमेडी के तड़का लगाए बर हवय, ये देख। कॉमेडी के तड़का, बोल बम में बोल बम नहीं दिखाने वाला आपको कपिल भाई भी ये ब्लॉग करत हे, आप मन देख सकत हैं। और बाकी हम लोग बोल बम भक्ति सॉन्ग में थोड़ा जो भक्ति भाव दिखाने वाले भाई लोग हैं। पर मुझे थोड़ा थोड़ा पानी गिरत हे और ये महादेव के घाट के कुछ नज़ारा है, आप मन देख सकत हो। और ये दे हमन जात हवन दूसरा जगह। मौसम के आनंद लेथन संगवारी हो, मजा आथे, भारी मजा आथे। का सुंदर हवा चलत हे और थोड़ा थोड़ा पानी गिरत हे। और जो है एती बर खारून गंगा नदी जेला कहिथे, ओखर चीज से आप मन ला दिखाना चाहत हूँ। पानी जबरदस्त चलत हे। ये देख सकत हो, फूल आए हे समझ। फूल आगे ना, एला फूल आगे कहिथे। फूल आगे कितना? हाँ, फूल आगे संगवारी हो, नदी के धार है। और ये दे, देख, हमर छाता उड़ा जाही अइसे लगत हे नंदा। कहाँ जा रहे हो भाई? अरे, आज शूट है भाई, बोल बम का अपन का, बहुत लंबा प्रोजेक्ट था। और ये हाँ। बर्बाद कर दिया पूरा। ये दे। तो भाई, चला, चला। ये छाता ल उड़वा दा, वैसे लगता है, कैसे कर दो रे? अरे बोल बम, बोल बम, बोल बम संगवारी हो। बोल बम गा, बोल बम अंकल, बोल बम। बोल बम, हर दम लगा दम। तो चला, चला, हमर छाता उड़ा जाए लगथे एकदम, बहुत ही मुश्किल मान। और देख सकता हो, ओती बर जो है लइका मन फूल आए हे और लइका मन का करत हे, पर देख लो उदिम ला। ऐसने में कुछ मजा लेथे कहि सकत हो, कुछ कहीं दुर्घटना हो जी तब बता लेंडा तही है, हैं? फूट के रखे का? पानी में बह के चल दी त कतका बड़े हो जाही। ज्यादा झन खाए। का करे, मछली पकड़त हे का? गायक तो नहीं है। संगवारी हो, मछली पकड़त हे उमन, कोतरी, रेवा। दांत दांत के खाबे चटकन। हाँ।